प्यार करती हैं तुमको सनम, कसम चाहे ले। ए, हाँ? काकर सन प्यार करथस रे रोगहा? हाँ? हम तोला थोड़ा कहाथन, हम तो गाना गाथन अपन मुंह में। त तोर मुंह ला टोर दूं अब गाबे त। चल निकल इहां ले। हाँ, हाँ, जाथन। बहुत प्यार करते हैं तुमको सनम। हैं? पैसा? 100 रुपया? बहुत प्यार करते हैं। ए पलटू। सनम, हैं? आ तो। काबर? तोर गारी खाए बर? गारी नहीं दों पलटू, आ ना, प्लीज। बता सुंदरी, बोल ना, काबर बुलाए हस? ओ मोर 100 के नोट हे ना, हाँ? ब्लाउज में खोचे रहेंव त गिर गे पलटू। हाँ? उठा के दे दे ना प्लीज। अभी देता हूँ। सुंदरी, ये ब्लाउज में खोंच दों का? हाँ? मैं कहेंव ये जे मेर हे ते मेर खोंच दों का? अइसे तो जतका कहाथों ना ओतका कन कर, मोर मुंह में दबा दे। सबो प्लानिंग चोरा बोरा हो गे। फैला के साले। जल्दी कर ना बा बीरू, अउ कतेक सामान हे? सामान ल हेरत। ये तो हो गे ना, ये आखिरी सामान हे। ए दीनू, 1 किलो आलू, 2 किलो शक्कर दे तो। हाँ? अच्छा, त ते यहूँ जो आ गेस? मतलब मैं जिहाँ जिहाँ जाहूँ, उहाँ उहाँ पाछू पाछू आबे ते, है नी? पाछू पाछू नहीं, आगू आगू आए हँव, तोर ले आगू आए हँव, समझे? कइसे रे? बोल बे। हव, आगू के तो आए हस। लगथे भगवान हा तोर मोर प्लस माइनस ला जोड़ दे हे, तभे तो घेरी बेरी तोर हमर कनेक्शन जुड़ जथे सुंदरी। ए, एक दुहूं ना, त तोर पूरा होश उड़ा जही, समझे? बता ना मैं कतका पैसा होइस तेला? 1730 रुपया होइस तोर। अउ हाँ सुंदरी, ये तोर सामान। अउ तोर होइस हे 120 रुपया। बस, ये 100 रुपया ल धर, अउ बाकी ला खाता में लिख दे। हैं? का कहे? 2 महीना होगे तोर बाप ला, 800 रुपया के उधारी लेगे हे। आज तक दर्शन नहीं हे, अउ ते कहाथस खाता में लिख लेबे। अरे पहिली के ले पटा तब मिलही, समझे? 1.5 साल होगे गा, कोनो डहर के मोर बाबू के एको ठक प्रोग्राम नहीं चलत हे। दे दे न गा। त धर्मार्थ खोल के रखे हो का टूरी तुम्हर बर दुकान ला? अई, कइसे गोठियाथस रे रोगहा? तोर घर दाई बहिनी नहीं हे का? दाई बहिनी हे वो, गर्लफ्रेंड नहीं हे, गर्लफ्रेंड। का कहे? मैं कहेंव, ये साली डिड़वा हा कोनो कुंवारी कन्या के दरद पीरा ल का समझही? हम समझथन हम। तैं का समझथस रे? एला धर, तुहर महीना भर के राशन। अच्छा, अउ एखर पैसा ल तोर बाप दिही? पैसा? सुंदरी, ए धर पैसा। मार एकर मुंह में साले के। ए ले रे रोगहा, तोर पैसा। Thank you Paltu. सुंदरी, अब मैं पाछू पाछू आ सकत हूँ ना? Any time. Bye Paltu. Bye सुंदरी। देखे बेटा, हैं? टूरी हंसिस माने फंसिस। हट तो भाई, जान दे मोला। बाबू ला बेवकूफ बना का हूँ मैं, मोला देरी होथे। हाँ, झन जाना मोर जान, मोर बुलबुल। जान दे ना पलटू, प्लीज। त ठीक हे, एक चुम्मा दे के जा। बे पलटू। कस रे साले, ठोको बरे मांगेत बे। थोड़ा लेट से नहीं आ सकत रहे, पूरा चोरवोर कर दे साले। अबे, पहिली ये बता, एला पटाएस कइसे? सब माया जाल, इंद्रजाल के कमाल हे बेटा। अच्छा ये जीतू, ये बता, ये बता, आरती मन ससुराल ले आएस का? अउ बने बने सब गांव में? सब बने बने हे फेर। अरे यार, वो हमर समधिन हे ना मधु, वो बने नहीं हे यार। अच्छा, आरती मन ननद ला कहाथस का जी? हव। का होगे ओला? अरे यार, जब ले गे रहेंव तब से मोला देख देख के मुचुर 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 करत रहिस यार। बेटा, वो ठीक हे, ते ठीक नहीं हस। मैं का ठीक नहीं हों बे? ते कहे रहे का रे, मैं सांझ ले वापस आ जाहूँ, उहाँ रात काबर रुके रे? अबे, ओकर ससुर जिद करत रहिस हे, रुक जा, रुक जा, रुक जा। त रुक गेंव, कइसे करतेंव? मैं तोला का कोदू दिखथों रे? हाँ। ए, छोड़ मोला, छोड़ केहेंव ना। यहाँ रात कन काबर बुलाय हस मोला? अरे मया करे बर बुलाय हँव सुंदरी। अरे, तोर असन निठल्ला सन मया करहूँ त का मिलही मोला? बात करता है। का मिलही मतलब? शाहजहाँ हा मुमताज सन मया करे रहिस हे, हाँ। त ओकर याद में ताजमहल ला बना दे रहिस हे। हाँ। ते बना सकथस का? हाँ, हाँ, बनवा सकथन, हमू बनवा सकथन। अच्छा, हाँ। त चल बना के बता। अच्छा ले, ते मर के बता। हाँ? मैं का मरहूँ रे? ते मर जा ना। बात करत हस। मैं सही कहात हँव सुंदरी, भगवान कसम। सही मुमताज मरिस ना, त ओकर सुरता में शाहजहाँ ताजमहल बनाइस, माँ कसम, दाई किरिया। माने ते मोर मरना ल खोजत हस, है नी? अइसे नहीं हे यार। ते मोर से सच्चा सच्चा मोहब्बती करत होबे ना, त अभी का कर सकथस, तेला बता। मैं हा त तोर सुन्ना गला मा सोना के हार पहिरा सकत हंव। ए ओरिजिनल हे? डुप्लीकेट हे। दिमाग मत खराब करे कर यार। हमेशा ते अइसने करथस। सुन सुंदरी, अगर ते मोर से सच्चा मया करत होबे ना सुंदरी, हाँ। त ये हार ला पहिर के कल बांधा के पथरा के ओधा म आबे, है ना? ओके पलटू, हाँ। मैं जात हूँ। नहीं, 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 सुन ना, एक चुम्मन दे ना। नो, नो, पलटू। जीतू आथे। साले, मैं तोला सुबह से गांव भर में खोजत हूँ, अउ ते यहाँ मस्ती मारत हस बे। चल बे, सब काम ला बिगाड़ दे साले। अउ ते तो पेउस छोड़े बर गे रहे का रे? आगेस उहाँ ले। आए, सुंदरी, जानू। या, जान रे। ते दे रेहेस इही वाले हार, हाँ। कइसे दिखत हे बता ना। एकदम झकास। सुन ना सुंदरी, चल इही बात मा पप्पी झप्पी कर लेथन का? ये सब बिहाव के बाद। फेर सुन ना पलटू, मोर बाबू सन हमर बर बिहाव के बाद चला ना। तोर बाप ला तोर बिहाव के चिंता नहीं हे। अभी तो ओकरे जवानी के नशा नहीं उतरे हे। जब देखबे तब, "अभी तो मैं जवान हूँ, अभी तो मैं जवान हूँ," अइसे करत रहिथे, हैं? अभी इही मेर काकर इंतजार करत खड़े रहिस अइसे। मैं आएंव गाड़ी तो भागिस होती। महूँ ला अइसे लागथे पलटू, मोर बाबू काकरो सन चक्कर चलत तइसे। अरे छोड़ ना ओला, हमर मया करे के बेरा में ते कहाँ बुढ़ऊ के बारे में सोचत हस? सुन, अब ते मोर सन मिले बर तभे आबे, जब पता लगा लेबे कि मोर बाप के चक्कर काकर सन चलत तेला, समझे? नहीं त अपन सकल मत दिखाबे। हाँ? मैं जात हूँ। सुंदरी, जानू, ये डोकरा मोर सबो सपना ल चकनाचूर कर दिस। अब तो मैं पता लगा के रहूं कि तोर चक्कर काकर संग हे। ये सुंदरी, बाबू। अरे मैं ये टूरी के मारे परेशान हूँ। फोन ला छोड़ के कहाँ कहाँ रेंग देथे। काकर फोन हे देखंव। पलटू के फोन? देखंव साले काबर फोन करे। हेलो पलटू। हेलो मोर जान। काय करत हस सुंदरी? तोर इंतजार करत हंव मोर राजा। तोर बाप खसमाड़ू देवदास घर में होही। कइसे आवंव मोर जान? बाबू प्रोग्राम में गे हे, रात भर नइ आय। अकेल्ला हंव, रात कुन आबे ना। आज रात में? अरे बाप रे! अरे साले, बतात हंव तोला मैं। आय? आय? सुंदरी, आज तो मजा आ जही मोर जान। नहीं ना पलटू, हमला कइसे कइसे लागत हे। अरे तेरे मेरे दाई रे, मोला कइसे कइसे लागत हे यार। तोर बाप साला खसमाड़ू हा हमर मया प्रीत के फिल्म मा विलेन बन के अड़ंगा डारत हे साले हा। तोर खसमाड़ू बाप के चंदवा मुड़ी ला अइसे मोड़हूं कि साले के जवानी बुढ़ा जाही। अच्छा होइस, आज नहीं हे तोर बाप सारा हा। त देरी का बात के हे जानू? हाँ। मोला अपन बाहा म भर के, हाँ। आज जी भर के मया कर ले मोर पान पराग। हाँ। त आ जा ना मोर रानी बइहा मा। ते बहुत हस गंदा। हाँ। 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 फेर तोर गाल ह कइसे खसरा खसरा लगत हे सुंदरी? कार के? हाँ। आज मैं हा। हाँ। सांवर, हाँ? नहीं बनाए हंव। हाँ। हाँ। देवदास ते। हाँ। अबे अतेक बड़ दुनिया में, हाँ? मोरे टूरी मिलिस बे लाइन मारे बर। हाँ, मैं लाइन वाइन नहीं मारों ससुर जी। तोर बेटी सुंदरी सन बिहाव घलो करना चाहत हंव मोर बाप। अच्छा, हाँ। ससुर जी, हाँ। मोर बेटी संग बिहाव करना चाहत हस। अबे पलटू, का होगे रे? हैं? का हाल बना डरेस? हैं? अरे, सॉरी, सॉरी, सॉरी। बछिया के चक्कर में गोल्लर ला पोटार परेंव जीतू। मार हुदेन हुदेन के मारे सारा। ते कोन बछिया ल पोटार ले रेहेस बे? अबे सुंदरी के चक्कर में ओकर बाप देवदास ला पोटारे हंव ना, समझना चाहिए ना बे। समझ गेंव बे, समझ गेंव। समझ गे त जा बे, निकल जा। अरे यार, सुबह से तोला खोजत हंव, कतका अर्जेंट काम हे तोर से तेहा। अच्छा बेटा, समधी ले पाए तहां ले दोस्त ला भुला गे रे। ते कहीं ना कहीं काम में अटकबे तभे आस बेटा। अरे यार पलटू, मैं ये सोचथों कि ते मोर वो दोस्त अस कि तकलीफ मोला होही अउ व्याकुल मोर दोस्त होही। हाँ, आज ते मोला अइसे जाए बर बोलत हस यार। जात हंव बे मैं। अबे ए, नाटकबाज, ले बता का बात तेला। भाई पलटू, हाँ। मधु ला हमन ये सोच के अपन घर लाए रहेन, हाँ, हाँ। वो हमर घर में रही, हाँ। तहान मैं अपन दिल के बात ओला बोल पाहूँ। त अभी तक नहीं बोले हस रे? अरे कइसे बोलों बे? जब भी बोले बर जाथों कोई ना कोई धमक जाथे साले। आ त बाहिर में लेके जा ना रे। अरे का बोल के बाहिर ले जाहूँ? बाबूजी पूछही त? त पलटू का काम आही? ते जा, काली बिहनचे सब इंतजाम हो जाही। पक्का? सच में? पक्का? पक्का। अबे! अभी किस करबे त काली का करबे? जा बे। चल, जात हंव बे, जात हंव, जात हंव। ओह, सॉरी, सॉरी। एक धर, धर। पलटू। हेलो। हेलो सुंदरी, अरे सुन। सुना। आबे का बारी डहर। का करहूँ आके तोर बारी डहर? पानी पलोएंगे, मुरई कांदा खाएंगे, खो खो कबड्डी खेलेंगे, और क्या? अच्छा, तोर बारी में पानी पलोय बर आहूँ? अरे तो घर में आ जा ना मोर जान, घर सुन्ना हे। हाँ? हाँ? ते कइसे अइसे परेतिन बरोबर टुप ले आगेस ओ? तैं बलाबे, तब मैं देरी करहूँ का आए में? त दुरिहा में काबर खड़ी है मेरी जान, मोर बाहाँ में आ जा। ए मया पीरित बाद में, पहिली मैं कुछ कहना चाहत हंव ना, तेला सुन। त सुना। तोर दाई के नजर ठीक नहीं हे, जाने? का कहे? मैं सही कहत हंव पलटू, मेरे फादर को देखते साठ तेरी दाई जवान बछिया कस मेछराने लगती है। मेरे भी भुस भुस जाता है दोनों के ऊपर सुंदरी। ऐसे में तो हमारा मोहब्बत ही कुकुर गत का हो जाएगा सुंदरी। सही कह रहे हो पलटू, घर में जवान बेटी बाढ़ गई है, उसका कोई संसो फिकर नहीं है बुढ़ऊ को। बुढ़त काल में सलमान खान जैसे जवानी झाड़ा है, डोकरा नहीं तो। कहूँ मेरा दाई और तेरे दादा के मोहब्बती का वाईफाई कनेक्ट हो गया, मतलब सिग्नल मिल गया सुंदरी, तो तैं अउ मैं दोनों भाई बहिनी हो जाएंगे। भइगे, भइगे, भोंगरा नहीं तो, अइसने रोते रहिबे, तैं कुछ करबे? कुछ ना कुछ तो करना पड़ेगा सुंदरी, कुछ ना कुछ तो कर। मैं तेरे बाप में इतना छेद करूंगा, इतना छेद करूंगा, उसको समझ नहीं आएगा कि सांस कहाँ से ले अउ पदे। भइगे, भइगे, बाकी मैं जानत हंव। अब तोर दाई, मोर ददा, ए मन ला छोड़, गोली मार। आगे का करना हे तेला बता, हमर मोहब्बती के बारे में कुछ सोच। पलटू नाम है, हाँ, पलटेगा नहीं साला। हाँ, चल, दोनों उढ़रिया भाग जाते हैं। मोला तो कुछ कहना हे। मोला कुछ कहना हे। पहली